जय जोहार संगवारी हो, आज हमन आहन जग्गू सिन्हा भैया के घर, ग्राम बेलर। तो आओ आप मन ला एक मूर्ति के भव्य दर्शन करवाथन। तो ये देखो संगवारी हो, एला भैया जग्गू जागेश्वर सिन्हा जी बनाए हे और ये दे भैया जी हे। तो भैया जी, आप मन ये मूर्ति ला कइसे बनाए हो जी? ये मूर्ति ला मिट्टी से बनाए हों, बहुत मेहनत लगे हे मूर्ति में। हाँ, हाँ। और ये मूर्ति देखे बर एक दिन में कम से कम 8 से 10 कलाकार आ गए हमारे। अच्छा। दुर्ग जिला के भैया आए रहिस हे। हाँ, हाँ। और निमोरा आसपास के एक भैया भी आए रहिस हे। हाँ। राजीव सिंहेश्वर हमारे गरियाबंद जिले के। हाँ, हाँ। और ये मूर्ति बनाए बर मोला 5 से 7 दिन लगिस हे, जेमे बहुत मेहनत करे हों रातों दिन करके। और ये मूर्ति के माध्यम से मोर कलाकारी निखार आइस और अइसने मेहनत हर छोटे से छोटे लइका मन कलाकृति में ध्यान दे, ताकि हमर बाद, हमन कलाकारी करे के बाद अब ये मृत्यु लोक में आन, कभी भी चल देबो, तो एक नाम साखा सबके रहे और माँ बाप के अपन हाँ ना, हाँ ना। बहुत अच्छा भैया, बहुत सुंदर। तो आप मन ह अउ का का मूर्ति बनाथव भैया? हमन ह माता रानी के मूर्ति बनाथन, दुर्गा माता के और गणेश भगवान के। अइसे जो मूर्ति के ऑर्डर आथे, वो बनाथन पर्व हिसाब से। और सीमेंट से भी कलाकारी करथन, सीमेंट से भी बनाथन, मंदिर निर्माण भी करथन हमन। हाँ। हाँ, और अइसे सब हे। और अभी ये दे जस्ट अब दुर्गा माता के मूर्ति के तैयारी चलत हे। जी भैया। लगभग 35-40 दुर्गा हमरे यहाँ से निकलथे। अच्छा। हाँ। तो अभी ये साल में कतका टारगेट जमा हो? अब एसो 45-50 के अइसे टारगेट हावे। हाँ। अब हमर कलाकार भाई मन ह, ये दे पटेल वटेल भाई मन सब हावे, सब आए चालू हो गए हे। हाँ भैया। हाँ, सब अपन अपन बैग वैग कथरी चद्दर धर के आ गए हे, इनसे अब कमाना है, मूर्ति के काम करना है, सबके सहयोग रहिथे, हाँ। है ना? ये सब चीज है। अउ का रेट देत हव मूर्ति? अब मूर्ति डिजाइन और साइज के हिसाब से रहिथे भैया। हाँ। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद भैया, और राम राम।